जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, त गाड़ी काबर साफ करत हे अमन भाई, तेला मैं आप मन ला बता देथों। त संगवारी, हमन जाथन फोटो शूट में। ये दे गाड़ी चालू करे, त हमन जाथन शादी घर। त जाए से पहले ही पेट्रोल टंकी में घुसे हन, त पेट्रोल फुल करा दे टंकी ल गाड़ी के। त और हवा भी चेक करा लेथन, ताकि पंचर वंचर मत हो, रास्ता भी खराब रथे। त ये हरे धमतरी। तब हमन आ गेन कच्ची रास्ता में, तेकरे सेती हवा चेक करा ले रहेन पहली से। त हमन पहुँच गए हन गाँव में, प्रवेश द्वार हरे। त शादी घर ल खोजत ले बहुत टाइम हो गे, बहुत बड़े गाँव। त हमन जाथन अंदर में। त संगवारी हो, जाए से पहले हाथ वाथ धो लेथन। बहुत अच्छा व्यवस्था करिस हे नाश्ता के घर वाले मन। त एदे दबाथन इडली अउ पूड़ी, बहुत अच्छा हे। अमन भाई खा डाले, देखो ये दे पेट फूल गे, ये दे टनाटन हो गे। त संगवारी हो, मैं सोचत रहेंव बहुत टाइम से, का सोचत रहेंव, मोला खुद पता नहीं रहिसे। बहुत गर्मी लगत रहिसे, गर्मी के दिन हे त। तब थोड़ा सा बाजा सुन लेथन। नोनी मन तो खूब बजात हे लइका मन ह। त संगवारी हो, जय।